सोनी म्यूजिक प्रेजेंट। अभी आप सुन रहे हैं डीजे शिव नारायण को। डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण। सुनाए भाई नियराया के कहतानी हम गाके हउए ई भोजपुरी के किस्सा। सुनी सभे ध्यान लगाई गावतानी हम निरहु चालीसा। निरहु भैया बड़े महान हउए ऊ भोजपुरी के शान। फिल्म बनावे ले अच्छा, घर परिवार संग देखे बच्चा। नाचेले और झूम के गाले, सबका दिल में ऊ बस जाले। कथा के आगे बदली दिशा, सुनत रही जानी रहू चालीसा। इनकर गुरु इनकर भैया, आते जाते बनले गवैया। बात कहिले साचे भैया, उनके जीवन के भइल शुरुआत। कहतनी हम असली बात। धीरे धीरे बदलल समैया, पार हो गईल हो इनकर नैया। गाँव में कैले एगो प्रोग्राम, झूमे लोगवा भइल इनकर नाम। तब लोग कहला सौरी गाई, बीणा वाली के ध्यान लगाई। बाकी बाय अभी औरी खिस्सा, सुनत रही जानी रहू चालीसा। डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण। पहले एगो एल्बम कैले, उहे निरहुआ सटल रहे। सुपर हिट निरहुआ भइले, पब्लिक जनता भइले सहायक। कहले निरहु बन जा नायक। धीरे धीरे बदलल इल्म, शूट हो गईल एगो फिल्म। फिल्म के नाम के खोलतनी ताला, रहे निरहुआ रिक्शा वाला। लागल फिल्म सिनेमा हॉल, इंडस्ट्री में बनल माहौल। निरहु नाम के लागल निशा, सुनत रही जानी रहू चालीसा। फिल्म गाना के बढ़ल औषध आवे लागल। धक धक 61 दाम रहे 61 के 65। करे लागल सब केहू प्यार, मिले लागल इनके दुलार। इनकर एक्टिंग सब केहू चाहे, बाकी केहू कर न पावे। सुन के चालीसा के बुझन खेल, लिखले बारे भोला पटेल। हर किशोर दिनेश भइले सहयोगी, साथे साथे बनले जोगी। प्रभात सोनी गावेले खिस्सा, खत्म भइल निरहु चालीसा। सोनी म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो, जोहर बारू, मलेशिया।